जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। नागपुरी भाषा जैसे कि बहुत बातचीत आपने मन कई ही सुन ही नागपुरी भाषा के विषय में बहुत सारा बात मन हमरे करी ल। और नागपुरी इतने मधुर भाषा है, इतने सुबोध भाषा है कि अनायास ही हृदय में व्याप्त हो जाएला। से ले तो नागपुरी कर विशेषता के दई के बहुत सारा कवि मन एकर गुणगान कर हैं। कोई बांसुरी कर भाषा कही हैं, तो कोई इके मांदर कर बोली कही हैं, तो कोई इके अपनित कर भाषा कही हैं, तो कोई विद्वान मन के नागपुरी कर गीतों की रानी कही हैं। तो तरह तरह करके नागपुरी के तरह तरह कर अलंकृत शब्द मन से अलंकार कर हैं। और नागपुरी की बड़ विशेषता है कि नागपुरी हर जाति समुदाय में प्रसिद्ध भाषा है। इकर माधुर्य के पाए है, इकर में गीत संगीत साहित्य सब कुछ भरल पड़ल है। तो आपने मन से हम वादा कर रहे कि बेरा सिरे से बहुत सारा कलाकार मन से भी भेटाब, बातचीत करब, उमन का सोचे नागपुरी बारे में, नागपुरी विकास में उमन लगातार योगदान देवत हैं। ओहे कड़ी में आज हमरे एगो बांसुरी वादक रमेश मींज से मिलब। और आपने के बहुत बहुत जोहार है दादा। हमरे कर यूट्यूब चैनल है जे फेसबुक में भी आपने मन फॉलो कर सकीला नागपुरी गोइट के नाम से। और इस चैनल के माध्यम से हमरे साहित्य शिक्षा पे भी चर्चा करीला। और आपने से भेटाए कर बहुत पहले से भी सौभाग्य प्राप्त है हमके। और आपने कर जे बांसुरी कर जे धुन है से हमके लागल कि झारखंड नहीं पूरे भारत कर कोना कोना में बाजेला। नागपुरी में बहुत सारा ऐसा बांसुरी वादक होलक, लालू शंकर होलें, चाहे कमलेश कच्छप होलक, गोपी होलें, ऐसा बहुत सारा नाम है जे मन नागपुरी कर जे बांसुरी कर धुन है सके देश दुनिया में पहुँचाए हैं। ओहे मन में दादा रमेश मिंज हैं, सीसई कर रहे वाला, और मधु मंसूरी हंसमुख, चाहे पद्मश्री मुकुंद नायक जैसन इनका टीम के साथे भी बहुत सारा संगीत कर दे हैं, राग दे हैं, अपन बांसुरी कर धुन दे हैं। इकर संगे संग बहुत सारा गीत संगीत में इनका योगदान रही है और बहुत सारा एल्बम मन में भी बजाए हैं। तो आपने के बहुत बहुत स्वागत है। आपने थोड़ा सा अपन एक परिचय दे दो, हमारे दर्शक मन बहुत कोई हैं से आपने कर जाने के चाहे ना। जोहार, हमार नाम है के रामेश्वर मीन। हम गुमला कोरंदा गांव का रहे बोला है कि हमार बचपन से चॉइस रहे बांसुरी में। करते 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 गुरु नहीं रहन तो बड़ी दिक्कत लागेला। करते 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 थोड़े थोड़े गुरु मन से भेटाए शुरू कर ली। पहले एगो संस्था रहे छोटा नागपुरी लोक नृत्य संगीत केंद्र आंजन, ये शंकर नायक अध्यक्षता में चलत रहे। वहाँ जाके शुरू शुरू सीखे शुरू कर ली। उकर बाद में हम कोयल बिहार कर महावीर साहू उकर संस्था में जाके बहुत दिन कर लिया। धीरे धीरे वह हमके पढ़ाई शुरू कर लें। उकर बाद धीरे धीरे करते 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 करत करत अभ्यास जे कहे ना, करत करत अभ्यास के जड़मत हो सुजान, रसरी आवत जात के सिल पर परत निशान। तो करते करते इनकर अभ्यास बढ़ते गलक। अच्छा, सबसे पहले बांसुरी बजाए जे और कर ली, घर से शुरू कर ली कि खुद देख के शुरू कर ली कि संस्था के देख के शुरू कर ली? पहले हमार दादाजी बजात रहे। अच्छा। घर में। उकर बाद हमार चाचा बजात रहे, तो है देख देख के मतलब पीढ़ी दर पीढ़ी दर पीढ़ी। जैसन बाप कर गुण बांस कर बुदाम बांसे जन्मेला घास नहीं जन्मेला कहे न, ओहे लखे बांस कर बुदा में बांस जन्मेला कहे कर माने कि इनकर परिवार में बांसुरी बजाए कर बहुत सुंदर कला विकसित हुई है। और नागपुरी कर हमके लागल कि प्रत्येक राग रागनी पर इनकर पकड़ है। एक दो आगे बातचीत करे से पहले एक दो गो ताल हो जाए बांसुरी कर, अपने मन के भी कैसन लागेला। दादा रमेश मिंज कर बहुत प्रसिद्ध बांसुरी वादक हैं। तो तो हमके लागल कि मर्दानी झूमर ई राग रहे और बहुत हमरे कर नागपुरी में बहुत सारा झूमर, मर्दानी झूमर और वीर रस से संबंधित भी है। और दादा कर राग कर जे क्वालिटी है, इनकर जे बांसुरी बजाए कर जे तरीका है, से मन के बड़ी भावे ला, हिरिया के बहुत साले ला। एकाएक गो विरह राग कर कोई अइसन गीत कर जे राग मन है, बहुत सारा नागपुरी में है, एकाएक गो उकर भी आपने सुना देते तो बड़ा उमंग लगता है, बहुत बेस लगता है। तो ई बहुत सुंदर, बहुत सुंदर। ये शायद पावस राग कर रहे धुन, और पावस राग नागपुरी समाज में उदासी कर बरन में ही गावल जाएला और पुरुष प्रधान है, बरसात कर दिन में गावल जाएला। और रमेश दा जे हैं, आपने उनके जाइन के बहुत खुशी हुई कि ये नागपुरी से भी बीए पढ़े हैं और नागपुरी से गीत संगीत का शिक्षा ले हैं, साथ साथ साहित्य का शिक्षा ले हैं। तो इनकर पकड़ जो है बहुत ज़बरदस्त है, शब्दावली का पकड़ बहुत ज़बरदस्त है, जो विषय वस्तु है उकर बहुत ज़बरदस्त पकड़ है, गावन बहुत अच्छा, बजायन बहुत अच्छा, और राग रागनी कर जो जानकारी होए के चाहिए, जो युवा पीढ़ी आजकल भूलते जाते है, अपन संस्कृति के भुलाते जाते हैं, वो सब चीज़ कर पकड़ बहुत अच्छा है इनकर। और कई जगन अपन बट से छुआ मन के सिखाए न भी और सिखाए कर कोशिश करे न। तो दादा रावरे अपन बट से कोई ऐसा गीत संगीत जे बहुत अच्छा गावील, बहुत अच्छा बजाइल, एकाएक दूगो उके भी बता देती तो बहुत कृपा होता, हमारे दर्शक मन बहुत खुश होता है। एखन तो सीजन है शादी ब्याह कर, और शादी ब्याह में एखन बहुत जोर चली एखन दमकत। दमकत। हाँ, चले एखन तो नहीं दमकत बटा जाती हम। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तो जैसे कहली कि शादी ब्याह कर बात हुआ थे, तो शादी कर जे लड्डू खाए ला सेहो पछताएला और नहीं खाए ला सेहो पछताएला। हाँ, हाँ। अब शादी में तो उमंग कर बात होवेला, उमंग खुशी कर बात होवेला, दू परिवार जुड़े ना, दू परिवार का रिश्ता जुड़ेला। और शादी ऐसा बंधन है नहीं जे परिवार के समाज के सृजन करेला, आगे बढ़ाए करे आधार है के। तो शादी ब्याह में तो उमंग रहेला, हाँ। लेकिन शादी ब्याह के साथ एगो गम कर भी बात होल, बेटी छुआ है तो बेटी के विदा कर देविल हमरे। और बहुत सारा ऐसा गीत है हमरे नागपुरी समाज में जो बेटी कर विदा से संबंधित है, जुड़ल है, जिकर में बहुत मार्मिकता है, दर्द है, बथा है। उसन राग कर भी एकाएक गो धुन बजा देती तो बहुत कृपा होता है। तो बहुत बेस, बहुत बेस। ई तो गीत संगीत बटक होलक। आपने तो नागपुरी से शिक्षा भी ग्रहण कर रही है, बहुत छुआ मन नागपुरी एखन पढ़त है। हाँ। और झारखंड सरकार कर बहुत काम भी है जेकर में बहुत छुआ मन के एखन प्रतियोगिता परीक्षा मन में नागपुरी विषय के पढ़े पढ़े थे, उनका रोजगार से भी जुड़ा थे। हाँ। बहुत सारा गीत संगीत से भी आदमी मन जुड़ल हैं तो कर से भी रोजगार एक मिलत है। नागपुरी धीरे धीरे बहुत सारा ऐसा शब्द मन है विलुप्त हुआ थे, बहुत सारा जे राग रागनी मन है विलुप्त हुआ थे, सिराए जाते। कारण का है कि आधुनिकता कर प्रभाव है। नया छुआ मन कैसे एकर बटे आगे बढ़ सके ना, एकर बटे कैसे रोजगार से जोड़ सके नी सबके? सबसे पहला तो अपने आप में रीझ होके चाही और सोचे के चाहिए आदमी की कि हमरे कर जो पहले कर के आए रहे वो कैसे छूट जाते हैं हमरे कर। और सांस्कृतिक पतन अगर हो जाए तो हमरे का, हम झारखंडी है कि क्यों नहीं कर सकेला, हम उरांव है कि क्यों नहीं कर सकेला, हम सदान हम सदान है कि क्यों नहीं कर सकेला। कल कि पतन हो गए वो समाप्त हो जाए। अपन सांस्कृतिक पतन मतलब अपन सब पतन। तो बहुत बढ़िया संदेश दिला कि सांस्कृतिक पतन मतलब सब पतन। तो एखन जे नया युवा मन है, नया पीढ़ी कर जे छुआ मन है, से मन हमरे कर बहुत सारा कल्चर से, खान पान, रहन सहन, वेशभूषा, एकर संग सांस्कृतिक जे हमरे कर जे पुरखा मन से मिल है, से सब चीज़ कर पतन हुआ थे। आदमी के भुलाते जाते हैं, अंग्रेजी दुनिया में बढ़त हैं और आधुनिकता कर प्रभाव कर चलते कर बहुत बड़ नुकसान हुआ थे। दादा बहुत शानदार संदेश दिलाए कि हमरे झारखंडियत के बचाए के तो अपन कल्चर के, अपन संस्कृति के बचाए के जरूरी है। अगर इके नहीं बचाब तो हमरे कर बहुत बड़ नुकसान हो सकेला। अच्छा, एगो बात और अपने से हम पूछे के चाहिए कि एखन जे फुहड़ता बहुत ज़्यादा आए जाए है संगीत में, कल्चर में, चाहे हर चीज़ में फुहड़ता आए जाए है और जे आधुनिकता, जे परंपरागत जिकर में फुहड़ता कर कमी है, लेकिन अगर एखन हम नया छुआ मन के कहब कि भाई तो पुरना बटे जा तो नहीं जा पाए और पुरना आदमी कहब कि नया बटे फुहड़ता बटे नहीं जा पाए, बीच में सामंजस्य कैसे हो सकेल? दियो के कैसे हम मिलाए के बढ़िया से आगे कल्चर के बढ़ा सकीले? देखो, इकर में जब तक आदमी सबसे पहला तो चॉइस कहते नहीं, वो चॉइस होके चाहिए आदमी में। फुहरता देखू, एखन जे आधुनिक आधुनिक जे कहत है आदमी, उकर में डायरेक्ट प्रेम प्रथम से ज़्यादातर गाना गाना होएला। और एखन नागपुरी का जो पहले जे गाए रहे से मन ने फुहरता न खेर और वहाँ कुछ रहे भी प्रेम प्रसंग, लेकिन ऊ के अंदर से लेके पड़त रहे। एखन डायरेक्ट कहत है एखन कर गाना। जेकर चलते समाज में एक बिखराव टाइप कर एक छुआ भी जाना थे और उकर में पहले कर जे रहे जे छिपल रहत रहे, जे एकदम कर भीतर जब घुस के देखल नी तब के पता लागेला कि हाँ, नागपुरी में का है, ठेठ नागपुरी में का है। तो बहुत अच्छा कि एखन जे फुहड़ता है और उ भी जरूरी है और जे पारंपरिक है से भी जरूरी है, लेकिन उकर समान सामंजस्य होए के चाही और ऐसा आधार होए के चाही जे समाज में भी ठीक ठाक रहे और ऐसा परिस्थिति में हमरे अपन भाषा कर भी विकास कर सकीला, अपन साहित्य कर भी विकास कर सकीला। तो बहुत ही बहुत शानदार बातचीत हुआ थे। अंतिम बहुत देरी नहीं लेके अब अंतिम एक सवाल दादा से हम करे चाहिए, क्योंकि लगातार देश दुनिया का भ्रमण करे ना, बहुत सारा कार्यक्रम में ये योगदान देवे ना और बहुत सारा ये सब चीज़ से जुड़ल हैं, तो हम एक सवाल पूछी ले दादा कि जे छुआ मन एखन नया मन आवत हैं, रोजगार से भी जुड़त है, चाहे जे भी जुड़त है, जैसन भी उमन कर परिस्थिति अपन आधार पे चलत है, भाषा धीरे धीरे बहुत भाषा मन विलुप्त हुआ है। नागपुरी भाषा के बचाए कर एगो मंत्र दे दो रे। मंत्र तो यह है कि एखन जे पहला क्लास में जे है खाली हिंदी पढ़ाई होते, अगर वह प्राथमिक विद्यालय में हमार नागपुरी चालू हो जाए तो धीरे धीरे हमार नागपुरी में सुधार हो जाए। जैसे कि कॉलेज में आवत है आदमी नागपुरी तो पढ़त है, लेकिन जे हमरे कर क्षेत्रीय भाषा कर है बजाय कर तो कोनो जो सिखात न है। छत्तीसगढ़ में जाके देखूँ, वहाँ एगो महाविद्यालय है, ऐसे हमार भी यूनिवर्सिटी में रहता कुछ जहाँ से एकदम कॉलेज से सीख के आदमी और छुआ मन के सिखाते हैं। जैसे लर्न होता कि ले ली तो फिर देवे। दे ली। तो ये चीज़ का कमी है हमारे झारखंड में। अगर सरकार वैसे कुछ ऐसा आ जाता कि प्राथमिक विद्यालय में पढ़ाल जाए, हाई स्कूल में पढ़ाल जाए, कॉलेज में पढ़ाल जाए, तो हमार नागपुरी लुक नहीं सकेला। बिल्कुल, बहुत अच्छा कि नागपुरी लुक नहीं सकेला और ऐसे भी नागपुरी का जे परंपरा रही है बहुत प्राचीन काल से चलते आया है और एखन तक चलते आवत है। सही में नागपुरी के प्राथमिक स्तर से पढ़ाई भी होए के चाही, इकर गीत संगीत का शिक्षा भी होए के चाही, जेकर से के बचाल जा सके, इकर राग रागिनी के बचाल जा सकेला। और सबसे बड़ बात कि प्राथमिक स्तर से जे बच्चा मन पढ़े न, अगर अगर अपन भाषा में पढ़बे तो ज़्यादा वो मने मजबूत होबे। जैसे एखन हमरे एक उदाहरण देवी ला कि कोई भी बच्चा के हमरे पढ़ाई ले गाँव देहात में मन खेले ना, वो मन कुकुर बिलायर कही के आदत रहेला, गाय गरू कही के आदत रहेला। और उमन के इंग्लिश में पढ़ाल जाए, काऊ पढ़ाल जाए, डॉग पढ़ाल जाए, कैट पढ़ाल जाए, तो छुआ मन रटे ना, cat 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 DOG dog ऐसा करके रटे ना, और मन रटते रह जाए ना। उके कोई नहीं बताया नहीं कि DOG dog, dog मतलब कुत्ता, कुत्ता मतलब कुकुर। अगर जे दिन उके कुकुर बताया देवे, जे दिन उके बिलायर बताया देवे, वो दिन हमके लागे छुआ और तेज हो जाए। और ई मातृभाषा का प्रभाव है। तो ई एक छोटा सा हमरे कर प्रयास कैसन लागलक आपने मन के। आज हमारे साथे रमेश दा रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद दादा कि आपने हमके समय दिली और हमारे चैनल में आपने आली। और आपने मन से उम्मीद करेला कि आपने मन के वीडियो बहुत पसंद आया हुई, दादा कर संगीत पसंद आया हुई। और ई एक छोट सन प्रयास करा था अपन बट से, जे भी नागपुरी गीत संगीत है से कर राग रागनी के बचाए कर कोशिश करत हैं और आगे लेके आवत हैं। तो आपने मन के वीडियो कैसन लागल जरूर कमेंट करके बताओ। तो ले लास्ट में एगो करी दादा इसन राग के बजा दो जे के सुन के आदमी मन मंत्रमुग्ध हो जावे। और वीडियो बेस लागी तो जरूर शेयर करवे। तो बहुत बेस, बहुत बेस। और आज लागिन इतने, और फिर हमरे एगो नया वीडियो के साथ भेटाब। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।